होगे जी, चालू करबो? अरे रुक ना, संचालक ला तो आवन दे। कहाँ चल दे हे जी? अरे आवत होही जी, थोड़ा देर बैठ ना। अरे वो का हे, हमर मन के तीन चार मंच अउ हे गा, उहाँ जाना हे, देरी होवत हे। अरे एक कनिक ठहरव ना, वो संचालक आवत हे, तहन चालू करबो। कतका बेर आही गा? ले भाई जल्दी चालू करो। ले ना, तिही बोल दे ना भैया, अब हमर ला चालू करवा दे, करवा भाई जल्दी। मोला बोले वोले नइ आय भैया, माइक चलाय ला आथे। ले ना गा, एक ठक ला बोल दे अउ चालू करवा। दर्शक मन घलो देख ना, भीड़ कइसे दिखत हे। हव हव, सही हे। ले भाई, हमर ला चालू करवा। Hello, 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 hello. Eco ला एक कन कम कर ना। Hello, hello. हाँ, अब ठीक हे। Hello, hello. हाँ, हमर गांव के जतका दई बहिनी मन, हमर रंगा कार्यक्रम चालू होने वाला हे। हैं? रंगा कार्यक्रम नहीं भैया, रामायण कार्यक्रम। Hello, hello. हाँ, हमर रामायण कार्यक्रम अब शुरू होने वाला हे। हाँ, अब ठीक हे भाई। हाँ, तो हमर गांव के जतका बुजुर्ग सियान मन से निवेदन हे कि वो खा पी करके जल्दी रामायण देखे बर पहुँचे। हाँ, हाँ, चालू करन जी। एक कनिक रुक ना जी, अब बोले बर कहे हस ता, थोड़ा बोलन दे ना। ले भैया, जल्दी बोल, जल्दी शुरू करवा। हाँ, तो हमर मन के बीच में बहुत दूरिया से आए हुए हमर भैया बैसाखू मानस परिवार मन बैठ चुके हे। तो कार्यक्रम शुरू होवत हे, बोल दे ना जी, अउ शुरू करवा। हव भाई, बोले ल नी आवत हे त अतका काबर सोचत हस? ले, चालू करन जी। Hello, hello. हाँ, तो लीजिए, जोरदार ताली से स्वागत कीजिए बैसाखू मानस परिवार का। हाँ, ये दे, ये होइस ना बात। ले भाई, चल, माइक चालू कर। और हाँ, इस पार्टी के लिए मैं एक ही बात कहना चाहूँगा, चलती है गाड़ी तो उड़ती है धूल। इस मानस परिवार के लिए मेरे दोस्तों, ताली बजाना मत जाना भूल। बहुत अच्छा, ले अब माइक चालू कर। हव, हव, चल जी, ढोलक वाला चेक कर। हाँ, हव, ठीक हे भैया, आवाज खोल ना। ले चेक कर तो। हव। एक कन पतला कर अउ आवाज ला खोल। अब चेक कर। हाँ, अब ठीक हे। हाँ, देख तो तबला के ला चेक कर। हव। थोड़ा सा मोटा कर। हाँ, ले अब देख तो। हाँ, बस, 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 उतना में रहन दे, ठीक हे। देख तो भैया, पेटी के ला मिला। अच्छा, हव। थोड़ा आवाज ला अउ खोल। ज्यादा होगे, ज्यादा होगे, कम कर। अब चेक कर तो। हव। बेस एक कन कम कर ना। हव, ले अब चेक कर तो। एकदम पतला होगे भैया, थोड़ा मोटा कर ना। ले देख तो। हव। ज्यादा मोटा होगे, एक कन पतला कर ना। ले चल देख। फेर पतला होगे। ले चल अभी देख। फिर मोटा होगे यार, थोड़ा पतला कर ना। ये काय मोटा पतला, मोटा पतला करत हो यार, ले न जल्दी शुरू करो। हाँ, चल देख तो। अभी तो दूसरा सुर में होगे यार, कैसे करत हस? हाँ, ले देख तो। हाँ, अभी ठीक हे, एक नंबर करे हस। थोड़ा सा इक्को डाल ना। हैं? हारमोनियम में इक्को? थोड़ा सा बढ़ा दे ना, अच्छा लागथे। ले, कभू बजाए हस हारमोनियम? ले, चालू करबो? अरे रुक ना यार। हाँ चल जी, तोर माइक के ला बोल तो। अच्छा हव, हेलो, इक्को दे ना। ले बोल। Hello, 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 hello. Eco ज्यादा होगे, एक कन कम कर ना। हाँ। Hello, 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 hello. थोड़ा सा इक्को कम कर। ले। Hello, hello, hello. हाँ, अब ठीक हे। थोड़ा सा बेस दे। ले। Hello, hello, hello. थोड़ा सा पतला कर। ले चेक कर। Hello, hello, hello. आवाज ला एक कन खोल ना। हेलो, हेलो, एक कन अउ खोल। थोड़ा सा बढ़ा। हाँ। Hello, hello, hello. ज्यादा होगे, एक कन कम कर। अरे यार, तोला सुध बाय गाना हे कि नहीं? कम रहिथे त जादा करवाथस, जादा होथे त कम करवाथस, काय तमाशा हे? ले भैया, एक कन कम कर दे। परेशान कर डरे तुमन। अइसने मंडली आज तक कभू नहीं देखे हों मैं हा। त हमर मंडली तो हमीच मन हरन गा, अउ दूसरा कहाँ ले देखबे? ले चलो गायिका नोनी के माइक ले चेक कर। बोल ना वो, एती तो पूरा आवाज खोल दे हंव। अरे यार, दांत मत दिखा, हेलो हेलो बोल, माइक ले चेक कर। वो कुछ नहीं बोलय। काबर कुछ नहीं बोलय? बोलही तब तो माइक चेक होही। अरे वो नहीं बोलय ना। काबर नहीं बोलय? नहीं बोलय, कोंदी हे। हैं? कोंदी हे? त ओला का बलाए हो? का हे, टूरा मन के मंडली ला आजकल देखय नहीं, तेकर नाम से टूरी राखथन। अरे, त ओ काय करथे? कुछु नहीं करय, चुपचाप बइठे रथे। अरे यार, त बैसाखू मानस परिवार काबर रखे हो? उही ला कोंदी मानस परिवार रख देतेव। तहूँ कुछु नहीं जानस कका, कोंदी हे कइसे गाही? दिमाग खराब होगे यार, उही तो महूँ बोलत हों, काबर रखे हो एला? बताएन तो जी। बताए हस। तार साले ला, ले शुरू करो। हाँ, चलो ठीक है। बोलो शंकर भगवान की जय। भरत प्रिय रामचंद्र की जय। हाँ, बड़ खुशी के बात है भैया कि आज राखी तिहार के पावन उपलक्ष्य में मानस गान के आयोजन यहाँ होवत हे। अउ आप मन देखत हो कि हमन 2 घंटा से यहाँ बैठे हन, तो आवव, एक अंतिम भजन के बाद हमन विदा लेबो। हैं? अभी तो एको भजन नहीं गाए हो जी। ओ का हे काका, हमन ला दूसरा जगह घलो जाना हे जी। आखिरी भजन गा देथन, फिर कतका कतका चढ़ावा हे, तेला लान देव अउ विदा करव। हाँ, तो लेवव आखिरी भजन रक्षाबंधन के उपलक्ष्य में। हव, ओ राखी वाला ल सुना। हव, काली सीखे हन तेला सुनाबे। हाँ, भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे छोटी बहन को न भुलाना, भैया मेरे। हाँ, त संगवारी हो, बिदा देहू, अउ दूसरा जगह भी जाना हे जी। हाँ, अउ सब्बो संगवारी मन ला राखी तिहार के ढेर सारी शुभकामना। सियावर रामचंद्र की जय। दोस्तों, वीडियो अच्छा लगे तो लाइक करें, अपने दोस्तों को भी शेयर करें। अगर आप हमारे चैनल पर नए हैं तो चैनल को सब्सक्राइब करें।